मरूंगा। मरूंगा, बतला दो ये भेद। क्या? खेद है ये अर्जुन को भारी, मरूंगा, बतला दो ये भेद। खेद है ये अर्जुन को भारी, मरूंगा, बतला दो ये भेद। ओ लड़ी ना लड़ाई जावे, ध्यान के बट जाने से। 30 कदम रथ फेंक दिया जब, कर्ण बचा कट जाने से। कर्ण को शाबाशी क्यों, रथ तीन कदम हट जाने से। कर्ण को शाबाशी क्यों, रथ तीन कदम हट जाने से। ओ मैं तो गया मान मन में, मैं तो गया मान मन में, दिन की होगी रात अर्जुन। इस रण में जब यो ढंग है, फिर आगे क्या हालात अर्जुन। बिगड़ जाएंगे होश, सुन ले राज की है बात अर्जुन। बिगड़ जाएंगे होश, सुन ले राज की है बात अर्जुन। हो कदे मुख से दूं मैं काट, हार्ट फेल हो तेरा बलकारी, मरूंगा, बतला दो ये भेद। ओ करण ने नजर में मेरी, करण ने नजर में है मेरी, काम करया जबर नहीं। शाबाशी की ध्वनि क्यों हुई, किसी को भी खबर नहीं। सुनूंगा जरूर आवे, बिना सुने सबर नहीं। सुनूंगा जरूर आवे, बिना सुने सबर नहीं। अरे थोड़ी सी सुनाऊं अर्जुन। मैं थोड़ी सी सुनाऊं अर्जुन, मान तो घटा ग्या करण, पता नहीं खून रण में, बाण तो चटा ग्या करण। तीन कदम, अरे तीन कदम तीन लोक, हम पीछे ने हटा ग्या करण। तीन कदम तीन लोक, हम पीछे ने हटा ग्या करण। हो बाण मारे भर के जोश रे, रे जोश रे, है बाण मारे भर के जोश, होश नहीं रण तलक बस खारी, मरूंगा, बतला दो ये भेद। अर्जुन, कर्ण के बाणों ने अगर तेरे रथ को तीन कदम पीछे हटाया है, तो कि समझ ले कि तीन लोक के अंदर हमारा मान कम हो गया है। महाराज। हाँ। आप भूल में हो। मैं नहीं, तुम अहंकार में हो, मैं भूल में नहीं हूँ। भूल में हो महाराज। 30-30 कदम रथ जब पीछे हट गया था, जब आपको शायद नींद आ गई थी। अच्छा। और? सोने का भी टाइम मिल रहा है? हाँ, हो सके हल्की बहुत ही झपकी लगी हो। अच्छा। इतने में कड़को होगा। आवाज साफ कर दे भाई, हम कुत्ता से भूस रहे हैं, सही करें। अर्जुन। जी। मेरी बात सुन ले, तुझे अहंकार हो गया है। कर्ण के बाणों से तेरे रथ का तीन कदम पीछे हट जाने का मतलब है कि तीन लोक के अंदर तेरा भी और तेरे साथ में हमारे भी मान को बिल्कुल खत्म कर दिया है इस करण ने। महाराज, बार बार करण, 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 बार बार करण की शाबाशी करे जा रहे हैं। लेकिन एक बात मेरी भी सुन लीजिए, ये तो एक करण है, यदि रण क्षेत्र में ऐसे ऐसे 100 करण भी आ जाए तो 100 करणों के भी सर को धड़ से अलग काट सकता है कुंती पुत्र अर्जुन। अर्जुन, तुझ पे मरे ना मूसी भी और तू बात करे इतनी बड़ी। महाराज। हाँ। बहुत योद्धा परास्त करे। अच्छा। हाँ। बताऊंगा तुझे। बता। हाँ। ओ ये तो एक ये तो एक करण महान, 100 करणों से नहीं डरूं, तीन लोक पाछे हटके बात कहां हृदय में धरूं। दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं? ओ दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं? ओए हनुमान जी। जय हो, जय हो, जय हो। इंगे भी देख रहा हूँ खड़ा। महाराज, देख तो मैं रहा हूँ, पर मो यू खतरा हो रहा है, ऐसा ना हो कदी कोई नलो टहल जा। अच्छा। हाँ। यू समस्या हो सके। ये समस्या नहीं होगी। कदी भी प्रोग्राम के टाइम में बोतल लेके भागे। मजाक ले रहा है युद्ध भूमि के अंदर। युद्ध भूमि के अंदर सच्चाई कही जा रही है, मजाक नहीं है। रथ चलाते वक्त शौचालय की जरूरत पड़ेगी। हाँ। महाराज, बिल्कुल, पहले निवृत्त होके आया करो। अच्छा। हाँ। मुझे ऐसे लगे कि तेरे ही दस्त लग गए दिखे। महाराज, मेरा दस्त नहीं लगे, मैंने तो करण की जान को लेने के लिए गांडीव बिल्कुल हाथ में ठा रखा है। तो मैं बताऊंगा तुझे, देख कैसे तेरे तीन कदम पीछे रथ को हटाकर, हाँ। तीन लोक पीछे हटाया। आ जाओ। ओए हनुमान रथ की बुर्जी पे, हनुमान रथ की बुर्जी पे बल उसका बिझाड़ दिया। शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया। तीन लोक, अरे तीन लोक मेरे मुंह के अंदर, फिर मुंह कृष्ण ने फाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर, मुंह कृष्ण ने फाड़ दिया। हो देख के भूल गया औसान, बाण गिरा, कांप गया धनुधारी। करूंगा बतला दो ये भेद। अर्जुन देख। जी। हनुमान जी दिखाई दे रहे हैं। महाराज रथ की बुर्जी पर बैठे हुए हैं। बिल्कुल। जी। हनुमान रथ की बुर्जी पर, बल उसका भी झाड़ दिया। शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर, फिर मुंह कृष्ण ने फाड़ दिया। बताते हैं अर्जुन, हनुमान जी रथ की बुर्जी के ऊपर बैठे तेरी रक्षा कर रहे हैं। शेषनाग ने युद्ध भूमि के अंदर रथ के पहिए जमीन में जकड़ रखे हैं और मुख खोल करके दिखा दिया, देख, तीनों लोक, पूरा ब्रह्मांड ये मेरे अंदर समाया है, मेरी माया से संसार रचा है, मैं भी तेरे रथ में बीच में सारथी बना बैठा हूं। फिर भी कर्ण के बाणों ने अगर तेरे रथ को तीन कदम पीछे हटा दिया तो कहां तीन लोक में जगह रह गई? इसलिए मैंने कहा था कि शाबाश कर्ण। महाराज। आई कुछ दिमाग में? बात दिल तक पहुंच चुकी है, दिमाग से उतर गई। अच्छा। और अब तो नीचे को जा रही है, थोड़ी सी कंपन शुरू होगी। होएगा वही काम। वाकई बहुत बड़ा योद्धा है कर्ण। जब इस रण क्षेत्र में तीनों लोकों के स्वामी भी रथ पर बैठे हैं, इतने देवी देवताओं का पहरा है, तीन कदम रथ पीछे हटता है, तो वाकई साथियों, विनाश की बात बताई। अब मैं आपसे एक गुजारिश करता हूं कि रण क्षेत्र में मुझे जीत का मार्ग दिखाइए और कर्ण से मेरे प्राणों की रक्षा कीजिए महाराज। ना करूं। ये तो करनी पड़ेगी आप। फिर ऐसा अकड़ में क्यों कह रहा है? अच्छा। आराम से कह, नरमी में कह कुछ, जब ही तो तेरी हेल्प करूंगा। अकड़ के मदद मांग रहा तो फिर तेरी कैसी मदद करूं? मदद चाहता है? मदद चाहता हूँ महाराज। तो मदद तो कर दूंगा, तेरी मदद करने के लिए ही बैठा हूं रथ पे। अच्छा। हाँ, लेकिन मेरी बात सुन ले। जीत किसकी होगी, जीत कैसे होगी और जीत कैसे होती रहेगी, भूत भविष्य वर्तमान में, सबके लिए श्री कृष्ण जी ने लास्ट में एक संदेश छोड़ा। किस तरह से क्या कहा भला? कैसे? अंधेरा अरे अंधेरा आंखों में छाग्या, अंधेरा आंखों में छाग्या, रोशनी जचा दो प्रभु, जानते हो हाल जाल माया का रचा दो प्रभु, भूलूं ना एहसान जान मेरी, करण से बचा दो प्रभु। भूलूं ना एहसान जान मेरी, करण से बचा दो प्रभु। भाई जीत और हार रण में, जीत और हार रण में अपने कर्म की होगी, राजबल उठाओ हो बाण, बात क्या शर्म की होगी। लड्डन सिंह, अरे लड्डन सिंह लड़े जा रण में, जीत तो धर्म की होगी। लड्डन सिंह लड़े जा रण में, जीत तो धर्म की होगी। हो दे चित चिंता ने मेट रे, हे रे मेट रे, दे चित चिंता ने मेट।